तो का हाल बा भाई, लेकिन आज बहुत दुखी के बात बाटे जौन हमारे दबंग निषाद वाला जौन इंस्टा बाटे ओइ पर वीडियो भाई ना जाई। इतना रिपोर्ट भाई मारल बा, इतना रिपोर्ट मारल बा हमार भाई, बहुत ज्यादा रिपोर्ट मारल बा भाई। आजे तक वीडियो हमार ओइ पर चढ़ी भाई। ओकरा बाद से भाई जौन एगो हमार नया इंस्टाग्राम बा, तनी के ज्यादा से ज्यादा फॉलो कर लगिन, शेयर कर लगिन हमार भाई। जो राम भरोसे निषाद के नाम से इंस्टाग्राम बा भाई, ओइ पर ये वीडियो भाई तनी के सुने के मिली। आ भाई और एगो खुशी के बात बा भाई, बहुत जना के भाई हम सपोर्ट कइले बानी, बहुत जना के भाई हम सपोर्ट कइले बानी। काहे से भाई वो लोग के भी फर्ज बनत रहल। हमरा जेल में गइला के बाद से एकहो गो वीडियो भाई बना के डाल देला रहत लगिन तो बहुत दिल के मर्द खुश रही। काहे से बहुत जना हमार भाई बनैले बा लोग, बहुत जना हमार भाई बनैले बा लोग। के हमार भाई के नाम हटे बिक्की निषाद, जौन हमार भाई बारन मोतिहारी जिला। और ये हमार भाई बारन हरीश मल्हान को आईडी भाई ऊ बनैले बा। आ जितना भाई सिंगर बा लगिन भाई अपन अपन मर्द सारा तनी के देखावत लेकिन एक गाना ट्रेंडिंग में आ गई, गाना ट्रेंडिंग में आ गई। कम एक और बात बाटे, जौन सूरज प्रेमी हमार भाई बारन के जना बागी बलिया कौन भाई जौन पोस्टर बना के डलर लन सवेरे, बहुत बहुत खुशी भइल, बहुत बहुत ज्यादा खुशी भइल भाई। सिंगर जौन सूरज प्रेमी बारन सिंगर जौन सूरज प्रेमी बारन भाई, उनकरा के सबसे ज्यादा भाई सपोर्ट कर लगी, ज्यादा से ज्यादा भाई सपोर्ट कर लगी। उनकर गाना मर्द अभिन के डेट में बहुत ज्यादा भाई, उनकर गाना अभिन के डेट में बहुत ज्यादा ट्रेंडिंग में चल बा। जौना गाना के बोल भाई प्रमोशन मार के भाई हम जेल में चल गई। मिलल मरद जौन खाटी बकारे, निषाद जी से बोल कोनो जाति बकारे। चलो लगिन भाई राम भरोस निषाद वाला इंस्टाग्राम पर तनी के वीडियो सुने के मिली। लव यू हमार भाई।